जय छठ मैया। जैसे रोआ सबके बता दिहल चाहता नहीं कि ई धर्मावती नदी घाट पर हम आइल बनी 18 साल से कंटिन्यू हम एगो पूजा यहाँ जलैका के लोग करेला लोग उ देखे खातिर हम पहुँचल बानी। अभी कुछ देर पहले लाइव चल रहा फेसबुक पर तो हम देखनी है तो हम 18 साल से कंटिन्यू देखता नहीं। जैसे ये पुल बटुए पहले पुल ना रहे अब तो पुल बन गया। ये पुल से हम जात रहनी है तो हरदम देखत नहीं बहुत कठिनाई से लड़का बहुत मेहनत करलस आ बहुत बढ़िया बनावलस। इजा एगो पर्यटक स्थल जैसा लागेला जो कि धर्मावती नदी घाट पर पड़ेला। भरियार परसिया घाट पर पड़ेला। ये चौकी प्रखंड में पड़ेला बक्सर जिला में। चंदा पंचायत के अंतर्गत आवेला। और वह सबके हम ले चलता नहीं ऐसा जगह पर कि जौन देखी एजा के जौन लड़का बन कितना मेहनत कर रहा बन कितना परेशानी उठा के एगो पर्यटक स्थल जैसा बना दिलन। एजा के जो कि छठ पूजा बटुए जौन पर्यटक स्थल जैसा लागेला। बहुत दूर दूर से एजा आदमी छठ करे खातिर आवेलन। तो हम ए सदस्य से रुआ के रुतबू कराई कि तनी कम से कम ए लोग के देखी का कठिनाई बा कैसे मेहनत कर रहा बड़ा आदमी। हम तो बहुत दिन से देखी ना रास्ता से एजा 5-5 मिनट खड़ा होकर देखी ना जिसे देखी कि बहुत लोग अभी देख रहा बाटे खड़ा होकर जैसे कि कैसे लड़का मेहनत कर रहा बड़न। आई ठंडा पानी बटुए ठंडा के दिन आ गई बटुए ओहू में लड़का घुस के मेहनत करेलन। तो रुआ सबके हम ले चलता नहीं। एक आदमी के हम बार बार देखी ना 18 साल से कंटिन्यू देख रहा बानी। उनकर हम नाम नहीं जानत उनका से जरूर रुआ के हम बात कराई। आई रुआ के ले चलता नहीं उनका से बात कराओ तनी का कठिनाई होला का परेशानी होला। बेचारे हम जब देखी ना जब पानी में उतरल रहेलन वो दिन भी सब लोग छठ घाट पर आ जाला। वो बेचारे रास्ता साफ करे में इन्हें से उन्हें व्यवस्था करे में लागल रहलन। तो उनका से रुआ सबके जरूर आज बात कराई हम और रुआ सबके हम लेके चलता नहीं वो लोग से बात करावे खातिर। ई धर्मावती नदी हम एक बार फिर से रुआ सबके बता दिहल चाहता नहीं कि ई चंदा पंचायत के अंतर्गत आवेला। ई बक्सर जिला के अंतर्गत आवेला। चक्की प्रखंड बटुए छोटा प्रखंड है चार पंचायत के प्रखंड है। लेकिन ए प्रखंड में चंदा पंचायत आवेला। ए पंचायत में रुआ बहुत बढ़िया एगो पूजा होला जो कि छठ मैया के बहुत बढ़िया पूजा होला। बहुत श्रद्धालु जुटेलन इतना भीड़ जुटेला रुआ के। अभी हम दिखाया तनी अभी जो कि छठ पूजा वाला मंच बा ओकरा के तैयारी चल रहा बा। वो तैयार भइला के बाद हम रुआ के फिर एक बार लाइव करब। एक बार फिर लाइव रुआ सबके सामने आई। रुआ अभी रुआ के ले चला तनी हम अपने वो लोग सदस्य से बात करावा तनी का बात बिया कैसे कठिनाई बिया वो लोग से रुआ के रोतरू करावा तनी। आई चली देखी ये देखा तनी ये जैसे लोहा के पाइप बटुए काचा बांस जौना घड़ी हम बोलत रहनी हो वो घड़ी पीछे में देखले हो कब चौकी के भंडार लागल बटुए। चौकी लगावल जला। हम चौकी तो बहुत हमरा देखला से बहुत ज़्यादा चौकी लागता लेकिन कितना चौकी लागेला हम ए लोग से बात करब तब पता चल पाई। तो हम पानी में घुसे जा रहा बनी चौकी के सहारा हम रोवा पहुँचत नहीं। देखिए अभी एगो बांस लेके वो ठोक रहा बड़न जौन की नीचे पानी में। इनका के 18 साल से कंटिन्यू हम पानी में उतरल देखी ना। अब बार बार हमारा मन में उत्साहित ये होत रहे कि ए लोग से हम बात जरूर करी। लेकिन आज ए लोग से जरूर हम बात करम। हेल जाइब हो चल जाइब या तकले हम देखिए यही बहुत गए बटे। अभी माने कार्यक्रम चल रहा बिया। एक आदमी के सहारा हम पहुँचता नहीं। जैसे कि रुआ से हम कुछ पूछल चाहता नहीं। रुआ के हम 18 साल से कंटिन्यू देखी ना रुआ पानी में उतरा रही ना बहुत मेहनत करी ना। तो नाम का पड़ी नाम तनी अपन बता दी रुआ। हमारा शोक पांडे पड़ी। बहुत परेशानी होत होई। परेशानी कैसन होला जैसे एक हमनी के कोनो होला ना होला ये पानी के परेशानी। पानी में बहुत ठंडा बाटे पानी बहुत ठंडा पानी बा। लड़का कुछ पढ़े लिखे वाला बाड़े कुछ खेती गृहस्थी बाड़े कुछ काम में लगे। लेकिन ये 5-6 के 10 लड़का बाड़े आगे 2 दिन 3 दिन पानी में रही दिन भर अपन काम करी हो। एक बाद ये बाकी कबो बुढ़ावो पानी हो जाला कबो कम हो जाला कबो बेसियो हो जाला। एक में कोनो अथु नहीं है लेकिन हमनी के कसौ अपन काम निकाल दही ना। तो जैसे कि कार्य ये रुआ सब है अतने सदस्य रही ना कि और लड़का छठ पूजा में लड़का तो बहुत बड़े कोई चंदा काटे चल गई बा कोई कहीं गई बा। लेकिन हम पानी में काम करे वाला यही 5-7 लड़का बन मेहनत तो बहुत मेहनत चौकी के हम देखा तनी बहुत लाइन से चौकी लागल बटे कि कितना चौकी इतना चौकी के लगभग 80-85 गो लागेला। 80-85 गो चौकी लागेला। सब 3 फीट 3.5 फीट के है चौकी। हम 18 साल से पुल से गुजरत रहनी हम कंटिन्यू देखत रहनी। सबके हम छठ में बार बार
चल के आई ना का तो रउआ के हम बार बार हम देखत रहनी है, बहुत दिन से देखल चाहत रहनी है। हमरा बात करे के रउआ से बहुत माने ई रहल तो अकी पर तो कोरोना लागी रहल तो कोरोना में तो परेशानी बहुत रहल तो अभी कैसन परेशानी हो रहा बा? चंदा उंदा कैसे रउआ से कलेक्शन करी? चंदा का हमने काम उतना अथुनी के चंदा पंचायत के जो आदमी बा वो चंदा के दिन लेकर हमने के पूरा हाजिर रह माने सहायता चंदा पंचायत के लोग करत हमने के एकरा खातिर हमने कोनो अथुनी के तो सुनानी अभी काम में कठिनाई बा, पानी में कठिनाई बा, पाइप के कठिनाई बा, बांस के काटे के कठिनाई बा। बस अभी तो सुननी जैसे कि यहाँ के कहानी है कि चंदा पंचायत के जो जनता बाड़न बहुत ये लोग के हेल्प करेलन और बहुत मदद करेलन। बहुत बहुत धन्यवाद बा उ जनता के हम नमस्कार कर चाहते बार बार कि जो अनेक आदमी के अपना आर्थिक सहयोग से सहयोग करके ये मूर्ति के सहयोग करता नहीं, पूजा छठ पूजा में सहयोग करता नहीं। बहुत बहुत प्रणाम बा जनता चंदा पंचायत के जनता से और बहुत बहुत धन्यवाद बा। और हम अशोक पांडे जी रुआ से ही पूछल चाहता नहीं कि जैसे कि अभी गुरुआ सब कब ऐसे पानी में उतर गई बानी? हमने 8 बजे सुबह में पानी में लग जाने का 4 दिन रहे ना जा पानी में। दिवाली बिहान भेले से लगे नहीं जा अब पूरा एकदम छठ पूजा मैंने 20 के बाद हमने को 19 तारीख तक पानी में एकदम रहना कंटिन्यू। तो जैसे 8 बजे से लेकर शाम 5 या 6 बज जाता है। कभी कभी ऐसा होता है कि कुछ काम में हमने व्यस्त हो जाना जा काम में चल गई ताकि रात में लाइट हो जरा के गाड़ी पर चला। जैसे सुनी अशोक पांडे जी के हम तो पानी में खुदे उतरल बानी, हम महसूस करता नहीं पानी के ठंडा, बहुत ठंडा पानी बा। इतना ठंडा पानी में हम शायद ना घुसी ना, घर में गीजर लगल बा, हीट लगल बा, हम ओमे नहाई ना, गरम पानी से नहाई ना, बहुत ठंडा पानी बा। चूल्हा पर महसूस हो रहा बा। काश रुओ के हम छुआ के देखी थी जैसे यहाँ कहते कि 8 बजे से अंदर हम पानी में घुसल बानी। तो रुआ सबसे एक और बात पूछना चाहते हैं अशोक पांडे जी कि जैसे पानी में रुआ घुसा तो कोई के तबियत खराब हो गया? ई छठ माई के एकदम महिमा बा, सूर्य भगवान के महिमा के या कुछ को भैया 18 साल के बीच के एगो जय छठ मैया। देखी कार्य वहाँ के महिमा बटुए, सूरज भगवान के महिमा बा, छठ मैया के महिमा बा। यहाँ से लगातार पानी में पड़ जीव का कुछ ना होला। छठ के महिमा देखी रात में भी लोग पानी में कार्य अभी देखी कार्य हथौड़ी चल रहा बा। देखी कम से कम एकरा में कहल जाई नवजुवक के कितना बरियार। तो अशोक पांडे जी हम एक और बात पूछब लास्ट तो हम लोग के कि जैसे ये इतना मजबूत रुआ सब बनाई ना एकरा पर भीड़ भड़का 1000 आदमी 2000 चढ़ जन कुछ मंगा लाना। देखी ई अशोक पांडे जी बता रहा हम कैमरामैन से अपना आग्रह करब कि कम से कम तनी पीछे घूम के तनी मुनी कम से कम ये चौकी लागल बा ओकरा के दिखा दी। रुआ के हम एक बार शुरू में हम लोग के बतौले रहनी है कि जब स्टेज की तैयारी हो जाई तो रुआ के जरूर हम दिखाई पूर्ण कंप्लीट हो जाए तो उस दिन दिखाई ओहू दिन लाइव आके रुआ सबके दिखाई। छठ पूजा रही वो दिन जरूर रुआ सबके लाइव हम आके दिखाई कि कैसे एजा पूजा होला, कैसे पर्यटक जैसा लागेला, बहुत सुंदर लागेला। और तनी भैया तोहर का नाम है? तनी इनसे हम पूछल चाहता नहीं तोहर का नाम है? जी दिलीप कुमार नाम है। तो इरोबा मुंगरी चलावत नहीं है पर मान ले कि अनबैलेंस बैलेंस माने सब छठी मैया के महिमा से हमने के काम करी रही। दिलीप जी से बात अभी देखिए दिलीप जी से बात हो रहा बा, यहाँ के मुंगरी चला रहा बानी, कहत नहीं सब छठी मैया के कृपा बटे। आज से ना 14 साल से मुंगरी फेंकत नहीं लेकिन आज तक ले छठी मैया की कृपा से कुछ भइल नहीं। देखिए 3 साल बाद से ही मुंगरी फेंक रहल बड़न जो कि 14 साल से कर रहल बड़न 4 साल बोली सॉरी। और वह सबसे तनी एक बार मुंगरी दिखा दी तनी मुनी दर्शक हमारे लाइन पर दर्शक बड़न तनी दिखाई तनी मुंगरी फेंक के कैसे मुंगरी चल रहल बा। हो छठी मैया लास्ट अशोक पांडे जी से एक और प्रश्न पूछब कि जैसे एजा बहुत लोग कहेला हम बहुत सुनले बनी गांव में कि बहुत नौकरी करे वाला कुल बाड़न तो वो लोग के सहयोग कैसन होला रुआ सब के प्रति? फौजी जतना मैं फौजी लोग के बहुत नौकरी करे वाला बहुत सहयोग बा। कहीं से आ जाइयो छठ दिन तक करे कहीं से आ जाइयो जहां रहो तहां से आइयो कहू 10,000 कहू 20,000 कहू 5,000 जेकरा जो एकदम ला रहेला पूरा चंदा पंचायत के फौजी के। चली तो सुनी पूरा चंदा पंचायत के फौज जो नौकरी करे वाला बाड़न जो सर्विस मैन बाड़न वो पूरा हेल्प करलन। एगो एजा के आदमी के एगो नाम सुनी ना बार बार एगो चुलबुल पांडे कह के नाम बटुए एजा वो चुलबुल पांडे कह के बार बार उनका नाम हम सुनत है ना ऊपर एजे बाड़न के अभी नहीं खड़ा अभी बाड़न का लेकिन 20 तारीख के आज माने 20 तारीख के आज और एगो तो सबके दिखा देता चाहता नहीं पहले हम रहनी थे एगो आर्मी मैन जब पहुंच चुकल बहन उनका से हमारा बात हो रहा हम कैमरामैन से बात कहब कि कम से कम उनका से हम बात कराई हुआ कि हम पानी में से निकल के जाता नहीं और वह से उनको से हम बात कराई हुआ के कि कैसे तो देखिए क्या नाम अखिलेश पांडे देखिए ये आर्मी मैन बड़न अभी कहाँ पे हुआ
देखिए लेह में बानी यहाँ का पोस्टिंग माने बहुत माने जबरदस्त जगह पर कि जहाँ की माने अब गर्मी के तो माने पते नहीं के चलते ठंडे ठंडे भी है, सांस लेला पर भी जम जाला। तो रुआ से हम कार्य पूछल चाहते नहीं कहिया नहीं रुआ जा 2 दिन पहले नहीं है तो रुआ छठ पूजा में पूरा बढ़िया सहयोग मेहनत तो मेहनत 100% है, शारीरिक मेहनत भी होत हुई 100%। चलिए बहुत बहुत धन्यवाद बा और वह हमार सलाम बटुए और वह ऐसा सैनिक सब सैनिक के हमार सलाम बटुए हमार नमस्कार बा प्रणाम बटुए। रुआ सबसे आग्रह बा कि रुआ सबके फिर हम आज के बाद जब ई मंच तैयार हो जाई भास्कर भगवान के पंडाल तैयार हो जाई तो रुआ सबके एक दिन लाइव आके रुआ सबके जरूर हम दिखाई आ तनी हम कैमरामैन से कहब कि तनी दिखा दे तनी ई पूरा देखी घाट बटुए रहते ना घाट पूरा आई जा माने आदमी चपा चपा पड़ जावन माने अब का कही रुआ देखब तो झगड़ी वो टाइम में लागी माने पूरा माने बनारस बक्सर और पटना माने बहुत जगह के देखब तो सब खेल रुआ नजर आई रुआ ऐसा लागी कि जरूर हम पहुंची एजा बहुत दूर दूर तक ले आदमी आवलन और हे सैनिक लोग के सलाम करम कि जो उनकी जल में कूद के अपन टाइम दे के सबके घरे अपना अपना काम बटुए लेकिन ये सब टाइम दिले वालों ये लोग के हम बार बार नमस्कार और प्रणाम करब कि यहाँ सब है बहुत मेहनत कैनी और बहुत मेहनत करी ना 18 साल से कंटिन्यू हम देख रहा बनी बहुत अच्छा बढ़ा ली बहुत मेहनत यहाँ से करत रही चंदा पंचायत के जनता से भी हम कार्य आग्रह करब कि रुआ सब जरूर ये लोग के कार्य यही तरह हेल्प करत रही सब ये लोग का आशीर्वाद देते रही सब कि लोग यही तरह मेहनत करस लो यही तरह जिंदगी भर रुआ सबके सेवा में रहस लो। अब माँ छठी मैया से भी आग्रह हम करब कि रुआ ये लोग को कार्य कृपा बनाए रखी कि रुआ के ये तरह करी लो। चली अब चला तानी जय छठ मैया।